हेलो हाय नमस्कार मु बापू स्वागत करुछि मो यूट्यूब चैनल बापू द उर्बन फार्मर को। आज ये वीडियो रे आपण माने देखि परिबे केमिति मु मो फार्म रो पछपटे घास और जंगल को सफा करुछि। बहुत दिन हो गलानी ये पछपट गुड़ाक सफा करिवार आ एगुड़ा तो पूरा जंगल हो गलानी। आज जमी देखि पारथबे एपटे साप बिछा बहुत भयंकर भयंकर जिनस गुड़ाक सब रोचंती। वर्षा दिन युड़ाक तो सफा करने निहाती आवश्यक से एगुड़ा सफा करवा बहुत अलिया आवर्जना भी पड़ी आ घास मोर तो विषम पकई देती एवं हल्का हल्का टी आमको सफा करने पड़ो। आसतु पूरा फास्ट देखि नवा केमिति जिनसटी नुंगुरा होइछि तापरे सफा करिवा परे यार व्यू केमिति आसीबो तापरे देखिबा। देखिए पूरा जंगल भितर पूरा जमी रहा रंग लगुच। एटा तो माने मो बाड़ी नुहे पूरा जंगल आईटा को आज आम सफा करवा सेटा आखपाख व्यू रु आरंभ करवा जपरिक साप तापर रहा पोकटी देखु तापर रहा ये जो भिन्न पोकटी देखु एमती विषाक्त विषाक्त बहुत जंतु माने रही यही सब उपकरण जहा द्वारा मु मोर घास सफा करने कामटी सहजरे करिपारिबी। एटा तो सर्वप्रथम हमको दरकार जेटा कि मोर ग्लोव्स नहले हाथर वाट लगे ग्लोव्सटा पिंधा निहाती आवश्यक। आ एगुड़ा कौन देखा ना जो सब मोर सब सफा कर जो जिन गुड़िक सब लगे जगत कि यहाँ आम पटे कहते कटुरी माने डाली काटी माने डाली माने कौन ये लंबेकी होपर यहाँ काटी टाइप यहाँ कौन ना बण बुदा काटा बहुत इजी हुए से पटे आम गाँव माने सैड्रे यहाँ डाली काटी कहते आपण मान पटे यहाँ कौन कहते निहाती कमेंट कहे। तापर रहा यहाँ आंपुड़ाटा आंपुड़ा माने कौन कहले जी घास फास अच्छे प्रथम से आंपुड़ देले ऊपर ऊपर घास गुड़ाक सब बाहरी आसो आ तल जोड़ा रहा मूल गुड़ाक आम हाथ में उपाड़दवा सेटा यहाँ भी मतलब बहुत भल हो कम घास उपाड़े यहाँ मार्केट रे बहुत सस्तार भी मिलूँ। तापर रहा चापड़ चापड़ कौन करवा ना माने यहाँ हूँ मोर कर मुख्य उद्देश्य आपण मैंने भावुथे तो यहाँ कौन ना मांस फांस खेलबार यहाँ कौन ना मुझे हाणवा द्वारा किसी धार फार एत मोड़बार कौन चान्स रोना आपर भी कटिवा सब जो गछ मूल गुड़ाक हाणबार सुविधा रोचे। यहाँ कतार कम कर कतार कौन ना टे मुन भांगी जबार टेंशन यहाँ मुन भांगार टेंशन ना। तापर रहा गईची गईची आम घास को खोसई गाड़बार गईची व्यवहार कर। तापर यहाँ रहा मोर छोट कोदाल जे छोट कोदाल जरूरत पड़ुचे से छोट कोदाल यूज कर। तापर यहाँ रहा मोर बड़ कोदाल जो बड़ कोदाल दरकार पड़े से मो बड़ कोदाल यूज कर। रहा सब 6.5 किलो तापर चलीगला खरा तो आसीगला आ कम कर तथापि अधा अधी सफा सरीगला अधा अच्छी देखिपे केमती थिला एबे केमती हो गलानी आउ टिके समय लगे पूरा सफा होते।
ପୁରା ଅବସ୍ଥା ସିରିୟସ୍ ହେଲାଣି। ଆଉ କାମ କରିବା ପୁଣି ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ତ ଝାଳ, ମାନେ ସାର୍ଟ ପିନ୍ଧିକି କାମ କରି ହେଲାନି, ସାର୍ଟ ଖୋଲିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଆଉ ତ ସଫାସଫି ପୁରା ସରିଗଲାଣି, ଆଉ କିଛିଟା ଅଛି, ଏତିକି ସରିଗଲେ ସରିଯିବ। ମୁଁ କେବଳ ଘାସ କାଟୁନାହିଁ, ସେ ଘାସ ଗୁଡ଼ିକୁ କଇଞ୍ଚିରେ ତା ମୂଳକୁ ଭଲସେ ଉପାଡ଼ି ଦେଇ ତାକୁ ଝାଡ଼ି ସାଇଡ଼୍ରେ ଭଲସେ ରଖୁଛି। ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ମଲ୍ଚିଂ କୁହାଯାଏ। ମଲ୍ଚିଂ ମାନେ କ'ଣ କହିଲେ, ଘାସକୁ ମାଟି ଉପରେ ରଖିଲେ ସେ ଯେଉଁ ପୁରୁଣା ଘାସକୁ ଉଠିବାକୁ ବାଧା ଦିଏ, ତାପରେ ସେଇଟାକୁ ଓସାଦା କରିବାକୁ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଆଉ ଏଇଟା ବି ଭଲ, ମାନେ ଆଉ ଘାସ ଉଠିବନି। ଫାଇନାଲି ଏବେ ଆମ କାମ ସରିଗଲା। ଆଉ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା କେଉଁ ବ୍ରିଡ଼୍ର ବୁଦା କିଏ କହିପାରିବ? ଦେଖନ୍ତୁ ବୁଦାର ସାଇଜ୍ଟି ଦେଖିକି ଜାଣିପାରୁଥିବେ କେତେ ବଡ଼ ହେଇଥିବ, କମ୍ ସେ କମ୍ 50 କିଲୋ ପରେ। ବନ୍ଧୁ କି ଦେହ ଭଲ ନାହିଁ? ପୂର୍ବରୁ ଦେଖିଥିବା ଯେଉଁ ଘାସମୟ ଜଙ୍ଗଲଟି ଥିଲା, ଏବେ ସେଇଟା ସଫା ହେଇଗଲା। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ତାର ବ୍ୟୁଟି। ମୁଁ ଏଇ ଜମିରେ କ'ଣ ଲଗାଇଲେ କି କ'ଣ ବ୍ୟବହାରରେ ଲଗାଇ ପାରିବି, କମେଣ୍ଟ ସାହାଯ୍ୟରେ ନିହାତି ଜଣାଇବେ। ଆଉ ମଲ୍ଚିଂ ସରିଯାଇଛି, ସାଇଡ଼୍ରେ ତ ଆଉ ଘାସ ଉଠିବନି। ଏଇଗୁଡ଼ା ଭାବୁଛି ମୁଁ ଜରି ଟିକେ ପ୍ୟାକିଂ କରିଦେବି। ଜରି ପ୍ୟାକିଂ ମାନେ ଉପରେ ଗୋଟେ ଯେଉଁ 3 ମାଇକ୍ରୋର ଗୋଟେ ଜରି ଉପରେ ପକାଇଦେବି, ଆଉ ଘାସ ଉଠିବନି। କାହିଁକିନା ଘାସ ଉଠିଲା ବେଳକୁ ଗୋଟେ ସାପ ଫାପ ଗୁଡ଼ାକ ଆସିକି ପାଖରେ ଶୋଇଯାଉଛନ୍ତି, ଆଉ ଏଗୁଡ଼ାକ ଚାଲିବାକୁ ଯିବା ଆସିବା ତ ଏତେ ତକଲିଫ ହେଉଥିଲା ନା। ଏଇଟା ଉଲ ଗଛଟା, ଆଉ ଯେଉଁ କେମିତି ଏମିତି ଫାର୍ମର ପଟାକୁ ତ ଦେଖିପାରୁଥିବ। ପ୍ରଥମେ ଫାଷ୍ଟ ଷ୍ଟାର୍ଟିଂ ହୋଇଥିଲା ଏପଟେ ଭିଡ଼ିଓଟି, ଗୁଆ ଗଛର ଅବସ୍ଥା ଥିଲାନି। ଆଉ ପ୍ରକୃତିର ଭିଉ ସହିତ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ କରିବା ଏବେ ଟାଇମ୍ ଆସିଗଲା। ଆଉ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖୁଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣମାନଙ୍କୁ। ଆପଣମାନେ ନିହାତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଥିବେ ଏତେ ଯେଉଁ ଲମ୍ବାରେ ଫାର୍ମଟା ହୋଇଛି କ'ଣ ହେବ। ଆଉ ଏଇଟା ତ ସସ୍ପେନ୍ସ ଅଛି, ଦୁର୍ଗା ପୂଜାକୁ ଓପନିଂ ହେବ, ଭିଡ଼ିଓଟି ଆସିବ। ମୋ ସହିତ ଯୋଡ଼ି ରହିବା ପାଇଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଆଉ ଏପରି ଭିଡ଼ିଓ ସବୁ ଦେଖିବା ପାଇଁ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ଆଉ এই ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଆପଣମାନଙ୍କ ପରିଜନମାନଙ୍କ ଭିତରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଶ୍ରୀ ମହାକାଳ। ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ପାଇଁ 100ଟା ତ ଲାଇକ୍ ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଏତେ ପରିଶ୍ରମ କଲି, ଲାଇକ୍ ବଟନ୍ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ।